एन कच राजू, खाले काजू, नाही तो लगा हो जा बाजू। ये खपाट कच खपाट, आंगेरो सपाट तर स्वतः सपाट। वा रे वा। दमे दमे करी खेळवा। राजू महाराज। हा, बोला। मन एक जरसेक वात वाटच। वाटच को केंद्र काळ महाराज। आपणो लट्टा हाई जीवतो छ क मरो मराय छ? मार टोटल। आपणो लट्टा जीवतो छ क मरो मराय? बरं, जीवतो जर मरो मराय जर किया तो मिनाम कटीन कळू लागत। कळू लागत। समजली? 100 रुपया देऊ लागत। मिनाम 100 रुपया देन कटीन कळू लागत। हा। बेन जीवतो जर किया हनु नावी हनु कच कच कतळ लगा जन एकादी आलडावस तरी काही आलडाय बेन। हा। जीवनान कळ सुद्धा कती लागेनी। हाईस। तो आभारी वामन महाराज सुंदर वाते बोलो। बोलो नी। सपना पडच बाप, पण अब सपनेम बाई I केरेच महाराज। हा, पच साधी वात थोडी। सपना अब आशी वयम जर बाई आती हो। ठीक आहे, सपनो हो बाई महाराज। केव्हा आता राहील? असे सपना पडत का महाराज? पडत नाही। पहिले दही जमाय, बाद में दुइये गाय, बछड़ा वाके पेट में हाट लोणी बिकाय। वा, वा। दूध काढेरांग दही जमस। हा। दही म्हणजे दृढ बुद्धी। वा। दही म्हणजे दृढ बुद्धी। वा रे वा। गावडी म्हणजे आत्मज्ञान। वा रे हिरा। ध्यानेम लीजो महाराज, पुस्तक माई कधी तो सांभळ लीजो। हाव। ध्यानेम लीजो। वथराज कोनी। हा, कब कळ। राजू महाराज। हा रे। दृढ बुद्धी म्हणजे दही, पहिलो जमावणू लागस बुद्धी, दृढ करणू लागस। हा। आणि दुसरो पॉइंट हमार देवीदास महाराज बी सुंदर वात के। वा, वा, वा। आज के वात होवी। पाणीर माई केला अंगार लागगो, पॉइंट ध्यान देन सांभळो, पॉइंट छुटरो जग न छुटरो, बादे विश्लेषण तम करजो। हा। पाणीम अंगार कना लागच, कुणसे पाणीर माई लागच? हा। पाणीच महाराज, एर माई 71% पाणी छ। अन बाकीर जो सगो धरती छ। हा। पाणीर माई विवेक ज्ञानेर आग लागस। विवेक ज्ञानेर वावडीर माई अंगार लागच, वावडीच महाराज बारकीसी। एर माई विवेक ज्ञानेर आग लागच। दूषित पाणी आणि किचड बळ जावच। अन दी वृत्ती नामेरी माचळी महाराज ओर माई रमरी। ओरे माई। आणि एक जो माचळी छ झाडेर उपर चढगी छ, झाडेर उपर खोपा बांधून इंडा मेल दिनच। दोई महाराजेर पॉइंट केलो काही ध्यानेम लीजो। मार चुकरो तो तम बादेर माई करजो। वा। तो वु माचळी सुद्धा छ तृष्णा वतरात कोनी। ज्ञान रूपी कुकडो अहंकार रूपी बोकान खागो महाराज। वा। वथराज कोनी, म्हणजे वामन महाराज मन काई भाषा समजरी छ न काई समजरी कोनी, लबाड कोनी केरो। कोनी, म्हणजे आवाज भारी छ नी। म्हणजे आवाज आचो छ, वयस्कर मनक्या छ, म काई केनी बोल्याळो कोनी। तरी वर कमाल छ महाराज, बोलरो जरच कमाल करो छो। म केरो तू आज जे वेगो, हा। फक्त ज्यादा अभ्यासवान भजनी आवगे आता आज। खर वात। वम सपडा गो तू। अन वम सपडा गो म। मारो कमी अभ्यास। म काई क्याळो। हा। घडी, घडी। आत्ता माय घडी। आत्ता माय घडी। सचिन महाराज, वात राईट वेरी कत्ताणी। हा। गाडीर चाक बणजारी, बणजारी। आक बणजारो, हा। फुट्टा बणजारो, पाटली बणजारी, पण दांडीरो जुळा मारतो ना दोई जुळी फाक जारी। घडीर वात नु वेरी। दांडीरो जुळा बेसरो कोनी, जुळा बेसे टाइमेन फाक जारी। ये पर्यंत ओळखलं घडी काई विय। म्हणजे जुळा लागरो कोनी। ढेर गाडी वेरीच तयार, वेजारीच, मस्त वेरीच, पण वो जुळा बेसे टाइमेन दांडी फाक जारी। वर काई करेवाळा महाराज? वेतुरत महाराज। कारण केरच घडी सोपा छेनी। घडी सोपा छेनी। सेवालाल महाराज भजन किदो, घडी पार करन आबे ताणी भजनचा। हा। सेवा भायार अंगई भजन र महाराज, वो भजनेन किदे, अन वो भजनेती उद्धार होत, उद्धार। गुरु करल उंदी खोपडी ना सुरदोष धरल रे। गुरु करल उंदी खोपडी ना सुरदोष धरल रे। गुरु करल। ए राम तो रावे तो भगवान। वशिष्ठ गुरु करू लागो ना। वात मानल। गुरु करल। ए कृष्ण छ रे देख भगवान। संदीपान गुरु किदो भेना। वात मानल। गुरु करल। री खोपडी नासु दोष जरा लार। हा, हा। गुरु चावच महाराज, गुरु। महाराज केरे तो बाई बरोबर छ, गुरु बिना सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी, आधी, आधी। गुरु करावे बळकट, त्याचे धरावे मनगट। गुरु बळकट करी चाय महाराज, गुरु साधा कोनी। हा। गुरु कंतीच भजनेर सुरू छ। गुरु। पण गुरु बळकट चावच। चावच। कानफुकू गुरु, त्याला मातीत नेऊन पुरू। बापरे। मन पेलो गुरु किदो। किदो। मार काने मंत्र दिनो। हा। काने मंत्र दिनो महाराज। दिनो। काने मंत्र दिनो महाराज। हा। आणि एक मिना के लागो तू माळ जपतो बेस के लागो। माळ जप। कत बेस? घरेर लारती बेस के लागो, पोतार लारती। अरे बापरे। जान बेस गो, मिना हेगो, दी मिना हेगो, माळ जपेन चालू। चालू। महाराज। हा। मग कदर कोनी मग माळ जप जपन। हा नी। कतराक दन जपू? दुसरो मंत्र दे बापू। आप दुसरो मंत्र तू गेला। हा। ठीक छ, दुसरो दिनो। दिनो। पण म एकच वात विचार महाराज, तम देरे छो। हा। पण मन काई वरो काई परिचित वेरो कोनी। वेरो कोनी। महाराज, आडेम छेनी तो पौराम कत्ती आये? कत्ती आये? वो आडेम जर पाणी रे तो पौराम आये, पौरार माई आये। नाम कसं? जना राजू महाराजेन गुरु तू किदो। वंदाडे प्रेगाबाई माणिक जाधव वनेर सामती 11 रुपया देणगी आव। धन्यवाद। सरुबाई गोविंद पवार ये हमार भेने सामती 11-11 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। चालू वंदन सुरुवात। तात्याराव हरिभाऊ जाधव ये भिया सामती सुद्धा 21 रुपया देणगी आव। धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। हनु आवडाक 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 सरा जर मशीनेम पडे तो मशीन गर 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 फरिये। अन ठाल मशीन जर परिये तो शेत दातऱ्या खराब हे जाय। मनक्या तो मस्त दकारे, ढगाळ तो मोठे मोठे दिकारे, पण पाणी निसता अनु छिर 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 पडरो छ अनु। हा, रप रप पाणी पडो तो मग खेळ जमच महाराज। कारण काई कथे? गुरु करला उंदी खोपडी नासु दोष जरा ले। गुरु करला। हा हो। एक डोकरी। कोण डोकरी? डोकरी। डोकरी, डोकरी काई किदी जको कुछ महाराज। हा। एक डोकरी टांडे माई आई झगडो लगाई। एक डोकरी टांडे माई आई झगडो लगाई रे। एक डोकरी टांडे माई आई झगडो लगाई। एक डोकरी टांडे माई आई झगडो लगाई रे। हा, अबानी महाराज करते डोकरी। डोकरी, डोकरी, ऊ डोकरी तांडे माई आई झगडो लगाई महाराज। हा। ऊ डोकरी माथो रवाई। हा। लटा वावर माथे लटा छेई। दात पान खाना दात बळगे होई झगडो लगाई। एक डोकरी तांडे माई आई झगडो लगाई। हा हो। ऊ डोकरी महाराज मातो वाई, मातो वान, मातो वान, मातो वान, एक लट्टा माते पर काढी कोनी। टकली वेगी। टकली हेगी, टकली। हा। मग एकदा विचारू तू नावीन। हा। तम अब सोयाबीनेर गुत्ता देखन लस। हा। लेन काय देखन लस। सोयाबीन कसेक छ, दाट छ, घालक, मग नावीन विचारो नी। हा। तम टकल्या मनक्यार कठीण कु करो छो मग? करो छो कु। तम गुत्ता लो छो। गुत्ता लो छो। महाराज, वो केलागो नावी। हा। आज ज्यादा लटावाळे कठीण केलागो मस्त करतू आव। हा। पण टकल्या मनक्यार कठीण करेन भारी अवघड जाव। अब कोई हेणो तो रीस मीस मत करजो, एक वात जोक करन केरो, तू कठीण करेन अवघड जावत केलागो। एक एक लटावण। वर एक कठीण न करू दोई महाराज यार तो मन काई करतो। पण काई कर, जरा वयस्कर छ, बोलेन जरा डर लाग। डोकरी तांडेर माई आई, मातो वाई, एक लट्ठा माते पर काढी कोनी महाराज। छेई, छेई। ऊ डोकरी भी छेई ना छोई। ये तो जवाना बिछाई। कबीर बतायो बिचा घेर माई झगडो लगाई। हा, ऊ डोकरीन माया केमेल छ महाराज। न बुड बी छेनी, न थाड बी छेनी। आ वनेर अभ्यासेती वो केर। ठीक छ काई? पण येरो उल्लेख कत जको डोकरीरो उल्लेख म केरो छू, कबीर बीज केरे माई छ। पण ऊ डोकरी जर नी तो दुसर के दिजो महाराज, समाजेन आंधळो मत करजो, मन कळ जको म के दिनो। अन ऊ डोकरी महाराज, ऊ माया रूपी डोकरी, आपण माया बडी चोरटी फासले बैठी, आछे आछे वो फासेर माई फसारी, फासेर माई। देखू तो बुड बी ऊ छेई। घडी भर मा जवान सरा हुई। ओ डोकरी तांडे माई आई झगडो लगाई। ए डोकरी तांडे माई आई झगडो लगाई। काई हेनी, पण जेन मन जतरा कळे वतरा उल्लेख म करो। इको थोडा कमी करेन लगा रो। हो इको जी। एवढं झोपू नको की दादा। एक मन तो वाटरो साऊंड सिस्टीम वाळेरो सत्कार करू भा। हाव नी? सत्कार मत कर महाराज। अहो, इको जास्त रोज बोल कळरो कोनी। मार मनच बोलेन सदरो कोनी। हा। तो विषय असो छ। कसो छ? मन जे कळे वतरा म उल्लेख कररोच महाराज। मन ज्यादा काही कळे, जे कळरो वतरा उल्लेख कररोच, पण म पॉइंट घालो तो सुरुवातीती। हा। घरेर विषय मांडे, ऊ सोनो कत्ती आयो, ऊ भी रेगो। रेगो। म क्यो पाच तत्व छ ये शरीरेन माई, ये घरेन पाच तत्व छ, पाच तत्वेन खायेन आहार काई लागच आणि वनरो व्यवहार काई छ, ई बी वात रेगी। रेगी, पण रेगी। ओर नंतर घडी, घडी, घडी म तो मांडतोच कोनी आज, घडी जायद केरो तो भली चली जाव पर। जायद। म आवगो तो तासेन पण फेंद्या घाल दिने, ऊई रेगी। हा। घडी तरी को, वामन महाराज आबादी वाते के, पण ऊ घडी छेई महाराज। हा। ऊ घडी छेई। म्हणजे? म्हणजे? आहार आणि व्यवहार, पण तम कोनी काई केवा जगो? ऊ केरो, वत केन काई उपयोग? आता हुप कर रे जन लोक। अब हुप कर दे पर ई चव, म्हणजे, म आयेनी करन असो कोनी केरो, आवतो येत म कोनी केरो, पण उल्लेख करन वताव समजन हाई माझ विनंती छ। कारण कछा, ए डोकरी तांडे माई आई झगडो लगाई, ए डोकरी तांडे माई आई झगडो लगाई रा। ए काई कुरे डोकरीरी वाता। ए किदी होई दन राता। एक डोकरी तांडे माई आई झगडो लगाई। ए डोकरी तांडे माई आई झगडो लगाई रा। आहो, अन ऊ माया रूपी डोकरी केमेल छ। महाराज केदिने, पण हनु कोनी, पृथ्वी काई खावच, मारो विषय तो पृथ्वी काई खावच, आहार काई खावच, द्वार वेगो, घर वेगो, पण आहार आणि व्यवहार, आहार आणि व्यवहार। एक वात वेगी लारेर काळेर माई एक नाडीर उल्लेख कितो महाराज, आजही महाराजेन मालम छ। जो चवत नाडी छ जको देवीदास महाराजेन मालम छ। मन कळ जाव, मन क्यार चेहरा पर्यंत ओळखलू छू, मन क्यान काई मालम छ। महाराज लेरे सुंदर वाते करे। तो आयेर सारू सुंदर वाते केरे छ, वनेर वनेर विषयती वो पटायेर प्रयत्न कररे छ। वामन महाराज बी वनेर विषयती वो बोलरे छ महाराज। पण गुरु कनन, गुरु बिगर सोई सापडीन महाराज। आज घर जरी फुटतो तरी वन कच घरे मानू जो कररो छी, तो कोईतरी गुरु, कोईतरी गुरु। तू हमें तिचे टाळो खारो छी शंकर भ्या, तो नाही कोईतरी गुरु गुरु छ। तो नाही कोईतरी गुरु जन हमें टाळो खारो छी, हमें नाही कळरो। कारण कच शिकाळो गुरु, घर फोड्याळो गुरु। कारण कच राजू महाराज, गुरुच कंती सुरू, गुरु कंती सुरू। एर सारू गुरु चावच गुरु। चावच। ए गुरु केरो सीसेन, चाल जावा तीर्थेन। गुरु केरो सीसेन, चाल जावा तीर्थेन। ए गुरु केरो सीसेन, चाल जावा तीर्थेन। अरे। ए गुरु केरो सीसेन, चाल जावा तीर्थेन। ए चाल जावा तीर्थेन, ओई मंदिरेमा, चाल जावा तीर्थेन, ओई मंदिरेमा। तीर्थेन, ओई। दिलीप विठ्ठल राठोड का? राठोड ये भाऊ सामती 31 रुपयार देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। घर मालक उनेर सामती 31 रुपयार देणगी आव। धन्यवाद। सेवाभाया सामकडे आशीर्वाद। गुरु आणि शिष्या गे महाराज तीर्थेन, जाताणी हुबरे गे मंदिरेमा। काई केरोच गुरु? गुरु केरोच शिष्येन, आपण दोई दकाई छाय न केलागो देवेन, पण देव दकाई छाय आपणेन, देव दकाई छाय आपणेन। करण काई केच राजू महाराज, करण संत एके ठिकाणी के लागे, लक्ष्मण म्हणे, राम म्हणे ऐक लक्ष्मण, आज महाशिवरात्री दन। आज शिवरात्री दन छ केलागो, जो केलागो जंगलेमा बीजे कंती वृक्ष हो जको फराळेन ला पवित्र छ भेन। पण जातू वणा छायनी दन रात, फळेन लगाड मत रे हात, तोडताणी लादानी खाये दे, खाये दे मारो। ऊ फळ चावता खाये रे, खाये रे। हा हो। राम केरोच लक्ष्मणेन, जो केलागो आज महाशिवरात्री दन छ, बीजा वीन वृक्ष झाड हुगो केलागो, वो झाडेर फळ ला केलागो, जातुणा दन बी चायनी, रात बी चायनी, हा। आणि तोडू नको रे हेळा मात्र। वा, म्हणजे वा। वो न लावी कर मात्र, म्हणजे हात लगा मत, पण फळ तोडन ला, फळ तोडन ला। तो म उपवास करू, उपवास करूचू। राम लक्ष्मणेन केरोच, लक्ष्मणेन केरोच। करण केच दोई शिष्य आणि वो मंदिरेर माई हुबरगे, भगवान देखी चाय केलागो आपणेन, पण आपण देवेन न दकाई चाय, न दकाई चाय। करण संत के लागे, गुरु, गुरु, गुरु केरे छा महाराज। गुरु, गुरु माई फरक छ। ढेर खेत आपणोच छ। खेत आपणोच पण ओर माईर पाणी आपणेन कळेनी, भारेर गामेर पानाड्याला दकाळच महाराज। छ कोनी महाराज? हाव। पानाड्या लावू लागच, बजू पानाड्या गाव आता मोठो नळ छ, वत झर्रा छ, वत वावडी किंवा बोर लेवू लागच। लेलो। पण सेज पानाडी खरे रे नी शंकर भ्या। हा, हा। एखादी घोळ घाल्या पानाड्या रस। शंकर भ्या सरी। हमारा तो एक दी पानाड्या आहेत ते। मला कळतंय। काय कळतंय? आता एवढं झराज करून लियन लगाड दिनो, बोरन 25 बोर फेल घाल दिनो के सोई दी। ओसे पानाड्यान काय कहू? एक जणा तो गेला वटान बोरे मग छोडून गेला होय। बेटा बुडान नाक दिनो गेला हो। जो काही काही झाले पानाड्यात महाराज, पण फरते इंडे मन भारी कळ, मन भारी कळ, आवत नाही, जावत नाही गेला को शेवाळ्या मुंडी घाली गेला, पुछडी किती फडफड। एक खंड्या नामेर पक्षी रच। उ जको जत्त मातळी तो टपको उडी मारून वन खालच। वन देखली ती काळ चलकोडी। या केला को खंड्या केला को काही मातळी टपको खालच आहे केला को। अन मन जमा कोनी काय केला को। ऊ काय किदी हुशारी किदी। उचकी, उचकी न उचेती मारी हेट भरारी सटकेसी। पण माचळी कोनी पडी, ऊ पडी कांजीम। कांजीम पडगी न मुंडी अडकी हानू। हेट मुंडी अडकी न पक्का उचेगो, पुछडी उचेगी न जन पुछडी हालारी हानू। खंड्या बेटो बेटो देखो, अरे बाप रे केला को। पच केरो खंड्या आवत नाही, जावत नाही केला को, शेवाळ्या मुंडी घाली गेला, पुछडी करी केला को, फडफड। जू खेळ केरो। आवाज कमी, पण मन भारी आव। काय आवाज? काय आहे नी? वंशाचा तुकडा बिळात शिरला, त्यातून वस्तू निघे पांढरी। वंशाचा तुकडा बिळात शिरला, त्यातून वस्तू निघे पांढरी। पोटासी पोट घासता लज्जा ना वाटे मनासी। वा, वा, वा। बारकीस वात, एक का कान्होबा तुझे कोढेने क्यावे लांडीच्या आडे। म्हणजे कुणस वात, जन भार्यात वात केरे ते नी। दूध, जेवेळेन मारी याडी जन्म दच बाल बच्चान जन्म। जसो हद्दी बनावत काय हद्दी, बिळात शिरला, म्हणजे वंशेरो टकडा, बीळ म्हणजे याडीर गोदो, काको, वरमाई लचन दूध परावच। पेटेन पेट लागत पण याडी मार लाज करेनी का? वरो बाळच, वरो बाळ। जर हमार देवीदास महाराज सुंदर वात केते, अन ऊज वातेर ऊपर आपणेन देखेर छ महाराज, खूप काही वाते छ, ओ वातेन लक्ष करन देखा, लक्ष करन। पण फक्त समाजेन कळे सरीको बोला महाराज। नाही तर रात्रभर वाचली गीता आणि कालचाच गोंधळ बरा होता। ओ गोंधळ्यार नाही काय माझे मला कळा। हानू नव्हे चाय, कळ जाई चाय, भजन स्पष्ट हानू तुटन पडेन चाय, आय दो, कमी आय दो, ज्यादा आय दो। मग कोण केरो मन जाव, कमी आय दो, ज्यादा आय दो, पण वात स्पष्टीकरण माई आयन चाव। मेन मारो उत्तर गलत वेगो तो तम स्पष्टीकरण करी चाय, ई उत्तर छ महाराज, ऊ छे तारो। बस रातभर समाजेन काय हानू तटा मेलो काय, वो आंगच गारवा बेठे रेच, काम धंदा छोड। हानू कर रेच, वामन महाराज साम देख रेच, घडी भरो देवीदास महाराज साम देख रेच, दत्ता महाराज तरी काय किय। मा जीवडा मार कदर गो, मार नाकेन जीव आवगो आवगो। अब शेवटेन राजू महाराजन म हानो दोई हेन उठन हानो रप, रप, रप केवा जा। कदर आवगो काई अतरा अभ्यासिक महाराज धुंडन लाय कती तमे। कत लावे ते? अतरा अभ्यास। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। ऐ! वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। ए वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। ऐ! वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। ए! रे ज्ञानी, वाजा वाजछ। ए! भाया तारे नामेरो वाजा वाजछ। बापू तारे नामेरो वाजा वाजछ। ए सरसी खोळा माई भाया ढोर चरारो छे, सका भिका पंतु वरे सोबते मरते। हो। महाराज, म देख लिदो आवो। कतराक सीजो सीजाय चावळ छे, कतराक काई छे, काई छे महाराज। ये निस्ता हनु केरे, हमेन भारी आव। काई आव तमेन? आवच काई घड़ी को, उस सोनो को, हमेन भारी आव। काई आव? अब को अब लागीच वात तासेन, अब जुजु आदरात वे जुजु भजन वी। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। ए, 3000 वजी 755। 3000 वजी 755। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। हो, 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 हो। अतरा पद गायरो येनी महाराज। पद थोडा गायरो। अब काई ई खेळ कु वेगो महाराज। अतरा पद गायरो येनी, थोडा मोजका गायरो तो केन केन आध्यात्मिक कळरो ज्यादा? करो वेना तू। फक्त दी चार लोकून ज्यादा आध्यात्मिक कळत, पण उ स्पष्टीकरण जर आपण दिने तो कळच ना, पण स्पष्टीकरण आचो दिने तो। ओ, काय? चालरो कोनी, चालू करो न जरा, वत तो हमारो आड़। तो एर सारू वाजा वाजछ, वाजा वजाळो सेवा भाया छ। वा, ओ वा। सेवा भायार वाजार माई ताकद छ, वाजार माई ताकद। ए भाटारो तो नंगारा कीधो, पानेर कीधो थाळी। भाटारो तो नंगारा कीधो, पानेर कीधो थाळी। ए वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। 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 ए, वाजा वाजछ रे ज्ञानी, वाजा वाजछ। हो, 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 हो। भाटारो नंगारा कीधो, भाटारो। पानेर थाळी, काकरीर झांज। ओर माईती आवाज काढेलो सेवा भायाच महाराज। हा, वो सेवा भायार गोरमाटी छा आपण। हा, सेवा भायान सुद्धा याडी जगदंबा ज्ञान दिनी। आध्यात्मिकेरो ज्ञान के लागी। सेवा भाया जन याडीन के लागो या, तू निर्गुणे माईती के लागो, सगुणेर माई आजो। सगुणेर माई आताणी मन रूप दखा। जन के लाग सेवा भाया, तू के लागो मार भक्ती कर, तारो जे बोल बोली साऊ खरो कर दियूं, तारी जो काया छी अमर कर दियूं, अमर। कारण हमार सेवा भायार माई ताकद छ। वो ताकतेन जर जागृत करे वे तो काई करू लागे राजू महाराज। ए सेवा भाया देख जंगलेम हिंड छ। ए खोळा खोळा माई गौधन चर छ। केवढी तरी आव महाराज। केवढी तरी आव, समाजेन कळ जाणो वस वात बोलो। म कोनी केरो तमार भजन कोनी, तमी आचो बोल रे छो, पण आव जारो। कारण कसं, आचो बोल रे, पण फक्त समाजेन कळ जाणो असो वात बोलो। सेवा भाया आपणे समाजेर माई जन्म लिदो, सेवा भायार आंगई भजन र, पण सेवा भाया भजनेन आमलेम लायो, आमलेन माई लायो। करतानी आपण आमलेम लायर करा, समाजेन केर करा, केरो। केरो। उत्तम जाधव दुगाळा तंडा उनेर सामती 21 रुपया देणगी आव, धन्यवाद। गोविंद धारू पवार, ओ भिया सामती 11 रुपया देणगी। कन कन बेटे जन थोडा फरक पडगो। एक जणा 21 आणि एक जणा 11 रुपया देरोच। कारण का ठीक छ, दोई दोई धन्यवाद। कारण कच वाजा वजावे, सेवा भाया वजावे, सेवा भाया आज। पण सेवा भाया मात्र ब्रह्मचारी रेगो। सेन मालम छनी, सेवा भाया वाया कीदो काई, कोनी कीदो। मार जना एक पॉइंट येतो महाराज। मनक्या ब्रह्मचारी रच कहा? कहा रच? कारण काई छ? ये वातेरो जरसेको देखजो। कारण कछ, ओ सेवा भायार नामेरो गजर करा, गजर। कारण ओ सेवा भाया होत भाटारो नंगारा कीदो, पानेर थाळी कीदो, देवीन भोग लगायो, सखा भिका पंतु से सोबतेर माई, सोबतेरे मोरेरो जीव बचाळो सेवा भाया आपणे समाजेर माई जन्म लीदो। देखता देखत रामराव बापू आपणे समोर वेगो। आपणे समाजेम जो संत जन्मे ओर माई ताकद छ महाराज। ब्रह्मदेवेन डाग छ, विष्णून डाग छ, प्रत्येक 33 कोटी देव से डागीलच छ महाराज। एकही सदेर छेनी, खरो जर केनी म्हणे काई। पण अजिबात सेवालाल महाराजेन डाग छेनी। रामराव बापू 10 फुटे परती पर बाई मनक्यान पग उपडाव। अन तरी हम केरे छा आजी। विष्णू। ठीक छ, वेळेर बंधन छ। एर नंतर जुजमी मी जु बोलेवाळ छ। अब दोई महाराज केरे छा असो झुडा अब ये ना। मै झुडा रोज करोज, मग केरोज कोईतरी मन खुंदणू। पण खुंदरेच कोनी ये। मग हेट हानू केरोज खुंदणू पुटो, मार पुटो ताटरो साटा दाब दाबन, काय केत तम? पण खुंदेरो कररेच कोनी। मन जरी तम खुंद लागे तो मग घर जाऊन थोडी केळो। दोई महाराज मन उंदो पाडन खुंदे भा करन। कोनी एक बी महाराज, म्हणजे येती कमी छ। अब वामन महाराज पण ज्यादा अभ्यास। टाइम। गोळ होता वेळेर बंधन, जय सेवालाल।